नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। भगवान बुद्धं कनाबिज्याःगु बुद्ध शिक्षायात स्वब्वय् थलातःगु दु। सूत्र पिटक, विनय पिटक व अभिधर्म पिटक। अले अभिधर्म पिटक हे दकलय् न्हापां लोप जुयावनाः बुद्ध शासनय् मदयावनी धकाः गुगु खँ दु, उगु खँयात चाहिँ मनन यासें श्रद्धेय धम्मवती गुरुमां नं अभिधर्मयात चिरस्थायी यायेगु उद्देश्य अनुरूप धर्मकीर्ति विहारय् पुन्हि पतिकं अभिधर्मया व्याख्या यानाच्वना बिज्याःगु जुल। थ्व हे व्याख्याया भिडियो दय्काः छलपोल छिकपिनि न्ह्यःने न्ह्यब्वयागु दु। स्वया बिज्याहुँ, न्यना बिज्याहुँ, अले यक्व शेयर यानाः मेपिन्त नं थ्यंकेगु कुतः याना बिज्याहुँ। सब्ब बुद्धं नमस्सामि। फुक्क बुद्धपिन्त नमस्कार। मला बुद्धपिं गुलि जुया बिज्याये धुंकल। अल्याखं दु का जन्म मरण चक्र धइगु। गबलय् निसें चाःहिलाच्वन, गबलय् बन्द जुइ। मला व्यक्ति निंतिं जक बन्द जुइका वनेगु स्वयेगु। संसार चक्र ला गबलय् नं बन्द जुइ मखु। चाःहिलाच्वनी। मला व चक्रं पिहां वयेगु जक स्वयेगु का। संसार चक्र दिके फइ मखु का। मला अय्‌जूबलय् अनेक संसार चक्र चाःहिलाच्वंपिं बुद्धपिं नं गुलि बिज्यात, गुलि बिज्यात का। उकिं सब्ब बुद्धं धाःबलय् छु न्ह्याक्व बिज्याये माले। मला फुक्क बुद्धपिन्त नं नमस्कार धाःगु ला। धम्मञ्च जिनभाषितं। गयागु धर्मयात जक नमस्कार यायेगु, भगवान बुद्धं हे कना बिज्याःगु। दुःखं मुक्त जुइगु धर्मयात जक नमस्कार यायेगु धाःगु ला। संघञ्च शीलसम्पन्नं। संघ धइगु यक्व दु का। सुसंघ, सुसंघ का। मस्पिं संघ नं दु, गिस्तिपिं संघ नं दु। हला, न्ह्याक्व संघ दःसां तबि नं फुक्क संघयात नमस्कार मखु। शीलं परिपूर्णपिं व्यक्तिपिन्त जक नमस्कार धाःगु का। हला। आः थ्व ब्वनेबलय् छिकपिन्त उखुन्हु छु फोटो छपा छपा, फोटो छापा यानाः दान ब्यू मला। अगमया केहेँ मला द्वःछिपा फोटो छापा यानाः दान ब्यू का। तर जिं व फोटो 1 बजि इनि थें छिकपिन्त मयाना का। मेपिन्सं दान ब्यूसां छाय् धाःसा छिकपिन्सं यंकी थुतुला याक्व हे तयाः छेँय् गन ध्वाकाचाय् तये धुन सिरल का। मला गौरव तइ मखु। उकिं जिं व फोटो कर्पिन्सं सितिं ब्यूसां तबि नं जिं सितिं मबिया। अय् धइगु माने फोटोया धिबा कयागु मखु, मला फ्रेम तयाः जक बियागु का। पहिला जिं न्हापा छपा तइ, पहिला तयु फ्रेम तयाः 700 काः। आः छिकपिन्त यक्व दय्क नं दय्का मला। यलय् भचा दं धाःगुलिं, यलय् नं दय्क बियागुलिं 500, 500 जक कयागु का, खला। आः व फोटो फुक्कसियां कयातये धुन ला? कयातयादिसँ, छ्यं फुचाय् खायातयादी। उकी गुलि भगवान दु? 3340 म्ह दु हं। आः न्हापा ला व स्वयाः नं अप्वः दु धाइ का। भ्वखाय् ब्वयाः भचा चिजा जुइ धुंकल धाइ का। हला। व भगवान छिकपिं अन यलय् वंपिन्सं ला उकी इतिहास न्यना वइगु मखु ला? उकी इतिहास स्वयेबलय् न्हापा ला देवतापिं मनूत ल्वाकः बुकः का। मला, व महाबौद्ध देगः दय्कूबलय् अन पहिला चा न्हायेत सिक्क थाकुल हं। आः थें छुं यन्त्र मरु, मला। आः अपाय्‌गु देगः दनेमाः, चा न्हायाः च्वच्वं थाकुयाः दिक्क जुयाच्वंबलय् बल्ल ख्वाः मनू छम्ह वल। अखुन्हु न्यना वइ मखु ला? न्यना वयाः लगे जिं न्हायाबी का, चा छिमि बासकं चा न्हायेत मला। चा नं अथे न्हाउ मखु नि, चिकं तयाः न्हाउ का। उके चिकं आय्‌पा धाइ का। मला, चा न्हायेबलय् चिकं तयाः न्हाल धाःसा व अप्पा बुद्धया थासय् तयाः पिकाउ का। पिकयाः नं उइ मानि का, उइ ध्यो बुक्यो। अले तिनि ह्याउँहुँ च्वनी नि मला। अय्‌नं दय्‌कातःगु खः। मला, गुलि दु? 6341। आः उके छकः वर्णन यायेबलय् छु जुइ? 6341 बुद्धयात वर्णन यानागु जुइ का। हँ? उकिं व चैत्य दय्‌कूबलय् तक देवतापिं मनूत ल्वाकःबुकः धइगु सी दु का। मला देवतापिं वयाः चा न्हाइबिल। अले लः तसकं अभाव अबलय्। अले लः नं अन थाय् लः मरु, मला थथ्याः नि लुँया क्वथ्याः ला, व भचा च्वय् थ्यंक ला। लः मदयाः तसकं दुःख जुयाच्वंबलय् मिस्त निम्ह स्वम्ह वल। जिमिसं लः ल्ह्ययाबी धकाः। आः धम्पाय् लः ल्ह्यू नि अबलय् ला मला। लियो धम्पाय् लः तयाः लः ज्वनाः वल। वयाः लः गन तये धाः, लः तये थल नं मरु। आः थें प्लास्टिकया ट्याङ्की टिङ्की धइगु नं मरु नि अबलय् मला। हदं धाःसा 2500 निगलय् फइ दइ। लः तयेथाय् नं मरु नि। आः त्यपं थ्व घः नाप दिका थके नि धाल। छुंक दिका थकल स्वम्हय्‌सिनं। अले व घलं ला न्ह्याक्व लः काःसां मफु वं। हला, अय्‌जूबलय् देवतापिं वयाः ग्वाहालि याः वः धइगु का। आः नं छिकपिन्सं बांलाः ज्या याये। देवतापिं वयाः ग्वाहालि याः वः। हला, आः झी लुम्बिनी बिहार दय्‌काबलय् नं जि ला मतिइ पहिला, आः झी लुम्बिनी वनेबलय् च्वनेथाय् मरु। मला, गयाव दुःख नि मजू ला, न्हापा बिहार धयागु अवस्था मरु। च्वनेथाय् मरुलिं झी च्वनेथाय् दय्‌केत धकाः झी ला क्वथा जक दय्‌कूगु। हला, हल दय्‌केगु नं मतिइ मरु, मन्दिर दय्‌केगु नं मतिइ मरु। झीपिं वनेबलय् मला च्वनेथाय् मरुलिं दय्‌के धकाः। लिपा ला गनं वः, गनं वः। स्वयात नं ति धकाः हाः नं मजुया जिं। मला, उलिमछि क्वथा बने जुयाः नं हल बने जुल, मन्दिर बने जुल। मला, अय्‌जूबलय् झीसं भिंगु यात ला भिंगु ग्वाहालि ब्यु वये धकाः ताका यानाच्वंपिं दु धया। ला लुम्बिनी जक मखु, थन थानकोटय् नं व बिहार दु नि, गला जितुवन बिहार धकाः दय्‌कूबलय्। अले व उपासकया जग्गा छकू दु, मला, भतिचापिन्त बिहार छकू दय्‌काः बीका धकाः सनाच्वन। अले गनं गनं मनू छम्ह वल। छु यानाच्वनागु दाजु धाल। खः, जि थ्व जग्गा छकू बिहार दनाः भतिचापिन्त दान बी धकाः यानाच्वनागु का धाल। ज्यू या। ग्व चिकिचा रं फुना जुइका, तःधंगु ला याये मफु। मला जि गनं वना चन्दा काः वने नं आँट मरु धकाः धाल। अय्‌सां फइ या धाल। लिपा ला कन्हय् खुन्हुनिसें सुनां जक ब्यु वः हे धाये मफु। सिमन्ति तये हःपिं, अप्पा तये हःपिं, मला फि तये हःपिं, द्वंकाः द्वं हे तये हल। मला, छिकपिन्सं बांलाक यानादिसँ। स्वचित्त स्वमनं यक्व यानाः धर्म याये। देवतापिं ग्वाहालि वः। देवतापिन्सं मला इमिसं ला धर्म माःनि। सब्बे सत्ता भर धइगु हे छु धर्म। अले देवतापिं नं गन धर्म काये धकाः पियाच्वनीगु का। झीसं यक्व बाखं न्यना तये धुंकल ला, देवतापिन्सं नं धर्म माः वः धकाः। न्हापा अन काश्यप भन्ते धइम्ह बाखंक नं उस्त माःगु वल। अप्वः यानाः छिकपिं वने नं मखु ला राजगृहलय्। राजगृहलय् च्वय् पिप्पली गुफा धइगु दु का। वसपोलया गृहस्थया नां पिप्पली महाजन का। अले वइ कलाःया नां भद्र कापिलायनी का। इपिं निम्ह ब्रह्मलोकं वःपिं का। ब्रह्मलोकं वःपिंके काम तृष्णाया इच्छा दइ ला कि मदइ? दइ मखु का। मांबौया दस्तुर अनुसारं ब्याहा यानाबिल। तर काम तृष्णा फुले मजुसे निम्हतुपु जुयाः छथाय् जक च्वनाच्वंगु का। मला, काम तृष्णा छुं हे फुले मजुसे। अय्‌यानाच्वंच्वं लिपा भगवान बुद्ध बिज्याइबलय् बिज्याये धुंकाः त्यागी जुयावन निम्हं, मला। त्यागी जुयावनाः वसपोल च्वनीगु थाय् गन, पिप्पली गुफा धइगु। झी भोजंग सूत्र धइगु हे अन कना बिज्याःगु का पहिला। व हे काश्यप भन्ते मफुबलय् पहिला भगवान बुद्ध बिज्यानाः भोजंग सूत्र पाठ याना बिज्याःबलय् ल्वय् लंगु का। होला। अजिबलय् अथे हे धयाच्वंगु, भगवान बुद्ध थ्यंजाःम्हय्‌सिबलय् आः छिकपिनि भचा सयावल ला मला, आः जिपिं ला सल थें च्वं। गुरुमांपिं भन्तेपिं स्वयाः कम मजुल, जिपिं नं सल धकाः मतिइ तःपिं नं दु ला भति भति। जिं स्यू। होला, मतिइ तये मते, मला, न्ह्याक्व हे सःसां मगाःनि का। मला, अय्‌जूगुलिं भगवान बुद्ध थ्यंजाःम्हय्‌सिया ला भगवान बुद्ध मफुबलय् भगवान बुद्धं हे मला चुन्द भिक्षुत सःताः जि ला तसकं मफुत। झी मफइ धइगु, शरीर मफुत ला मन नं कमजोर जुयावः। अरहन्तपिनि मन हे कमजोर जुयावः। मला, भगवान बुद्धया नं शरीर संके मफुबलय् आँट याये मफुत। लः जक हे घुतके मफय्‌क मफु दु भगवान बुद्ध। शरीर दत ला ल्वय् जुइगु स्वभाव का। मला, पर्का पर्का म्वायेगु का। पर्के जितल पर्क्यु, पर्के मजिल ला वनेगु का। मला, न्ह्याबलें पर्काच्वनेमाःगु थ्व शरीर। अले व भगवान बुद्ध थ्यंजाःम्हय्‌सिनं ल्वय् जू धइगु का भ्वकःमछि। मला, अले ल्वय् जुयाच्वंबलय् वसपोलं लः जक घुतके मफुत। आनन्द भन्ते छम्ह जक दु जंगलय्, सुं हे मरु सेवा याइपिं नं। आः व म्हं फुम्हय्‌सित ला नये पित्याः। सुनं भोजन बीपिं नं मरु। मला, भिक्षा वने हे माल। अले भगवानत लिफः स्वस्वं भिक्षा वनाः थःत गाछि भोजन दत ला ब्वाँय् ब्वाँय् ल्याः वइ। भगवान मदयाच्वन धकाः। मला, ब्वाँय् ब्वाँय् ल्याः वयाः सेवा यानाच्वंच्वं छन्हु चुन्द भन्ते बिज्यानाः अन काश्यप भन्ते मफुबलय् चुन्द भन्ते पासा यंकूगु का। मला, पासा यंकाः भगवानं पाठ याःगु न्यनाः अबलय् इपिं तुरन्त कण्ठ वः धइगु का। मला, आः छिकपिनि कण्ठ स्वयाः थाकु धकाः दिक्क जुइगु। न्हापायापिं अय् छकः न्यने धुन ला कण्ठ वः। भगवानं न्यना बिज्यात। त उखुन्हु चुन्द मफुबलय् पाठ याना भोजंग सूत्र छंके वः ला धकाः। वः भगवान सात। आसा द छकः पाठ या धकाः भगवानं चुन्दयात पाठ याकूगु का। अले भगवानया मन नं आः झी म्हं मफइबलय् थः याकःचा दने मफु का ला। मेपिन्सं ल्हाः ज्वनाः थः साले। ति जक दने फु नि का ला। अथे हे धयाथें तुं थ्व मनयात नं लिधंसा माः। लिक्क च्वंपिन्सं सेवा नं यानाः मन याउँक नं खँ ल्हात बल्लाना वः बिरामी दइपिं। मन लिक्क च्वंपिन्सं दिक्क जुइक खँ ल्हात बिरामी लाचाय् थलय् जुइक। हला? अय्‌जूबलय् भगवान बुद्धयात हे चुन्दं भोजंग सूत्र पाठ याना बिज्याःबलय् वसपोलय् मला मनोबल शक्तित ल्हाः ज्वनाः थन थें मनयात थना ब्यूबलय् वसपोल बल्लाना वः। उकिं भोजंग सूत्रं यक्वसिया ल्वय् लंगु दु का। उकिं म्हं मी मफइबलय् वासः जक याये मखु। वासः नं या। भोजन पुजा छायेगु धइगु दु का। झीगु शरीरय् पृथ्वी, आप, तेज, वायु थुपिं मिलय् याना, मिलय् जुयाः च्वंतले म्हं मफइ मखु का झी। उकिं छगू नं छगू पृथ्वी धइगु, पृथ्वी तत्व मगात ला अप्वः जुल ला, अप्वः जुइक नं मज्यू, मगाके नं मज्यू का। पृथ्वी, आप नं अथे हे का, तेज नं अथे हे, वायु नं अथे हे का। मला न्ह्यागुलिं मात्र छि वासः का। यक्व जुल ला, जा जक यक्व नःसां ल्वय् जुइ हः का। मला, जा धयागु प्राणनाथ का। अय्‌सां यक्व प्वाथं मफय्‌क नल ला, उकिं ल्वय् जुइ हः। मात्रा थें नयेमाः। उकिं न्ह्यागुं मात्रा धयागु दयेमाः, मला, मात्रा थें दत ला तिनि म्ह फइ। मनयात नं अथे लिक्क च्वंपिन्सं मनयंक धयाबिल ला, लिक्क च्वनाः सेवा यात ला अप्वः म्वाइ का। लिक्क च्वंपिं मला म्हुतु छुच्चापिं, सेवा याये मसःपिं जुल ला याकनं सी का। उकिं बोज्झङ्ग सूत्र धयागु म्ह मफइबलय् पाठ नं यायेगु, भजन त छकः छकः नं छायेगु, परित्राण नं यायेगु, अले छु जुइ, मिखाय् लाइगु, मिखा फुसि लानाः भाला वनी। आः थौं अभिधर्मया उखुन्हु, जिं उखुन्हु पहिला उखुन्हु पुन्हिबलय् छु कनागु लुमं ला? पञ्चखण्ड धकाः कं ला? खः ला? जीवन सुरु सुरुइ पञ्चखण्ड फुक्कं गन सिधल धकाः। रूप, वेदना, संज्ञा, संस्कार, विज्ञान। न्यागू दु मला। न्यागुलिं कनागु खः ला? न्यागुलिं व्याख्या मयाना का। तःधंगु दय्‌क मला। अथे जूबलय् छगू जक व्याख्या याना कनागु खः मला। आः थ्व विभंग धयागु हे छगू छगूया व्याख्या यानातःगु का। उखुन्हु जाँच नं काये धुंकल खला, जाँच नं बी धुंकल। मला, रूपया जक व्याख्या यानातःगु का। यंकिञ्चि रूपं अतीतानागतपच्चुप्पन्नं अजातं वा बहिधा वा धकाः व्याख्या यानातःगु पति मला। रूपया छगू जक हे का उखुन्हु। मला, 15गू प्रकारं व्याख्या याःगु। आः वेदनाया का। उखुन्हु रूपया कने नं धुन, मदनं ब्वंके नं धुंकल, जाँच काये नं धुंकल का म्हिगः। आः थौं रिजल्ट न्यंकेगु ला धयागु मस्यू। मदन वःसा न्यंके धाःसा न्यंकेगु। तर उकिया फुक्कं यानाः तिनि रिजल्ट वइ। आः नम्बर नम्बर न्यनेसा न्यने ज्यू मला। आः उकिया छु, रूप, शब्द, गन्ध, रस धकाः व्याख्या यायेगु ला मला। अनं लिपा रूपखण्ड, वेदनाखण्ड धकाः उकिया व्याख्या यानातःगु मला। रूपखण्ड धयागु रूपया जक का 15गू प्रकारं व्याख्या धकाः। वेदना धाल ला आः ब्वंकेत्यना तुं, मदनं आः गुलि कन्हय् कंसं थें हानं ब्वंकी का, हानं जाँच काइ का। आः छिकपिन्के जाँच काःबलय् 20-20 नम्बर जक काःगु का। 20 पाँचय् गुलि? 100 जुल खला। न्याकः तक जाँच काइ का। उखुन्हु नम्बर मगाःसां धन्दा काये म्वाः का। आः न्याकः बीबलय् ला लिपा जूलिसे बढे जुया वइ का नम्बर। छाय्‌धाःसा ज्वरं ज्वरं नि। मला, उखुन्हुया छु, यंकिञ्चि रूपं धकाः व्याख्या यात। मला, आः वेदना, तथ कतमो वेदनाखण्डो। यंकिञ्चि मखुत, या काचि जुल का। मला, व फरक छु धाःबलय् झी पालि बांलाक सय्‌केत व्याकरण ब्वनेमाः, मला, अलंकार ग्रन्थ धयागु ब्वनेमाः, छन्द धयागु ग्रन्थ ब्वनेमाः। उकिं छु याइ, व्याकरण ब्वंलाः पालि बांलाक सइ का। मला, अलंकार ब्वंलाः कविता चिनेमाःपिनि बांबांलाःगु शब्द तयाः चिने सया वइ का। हला, अले छन्द धयागु ब्वंलाः कविताय् मात्रा मिले यायेमाः का। मात्रा मिले मजुल ला मला, आः अ धाल ला एक मात्रा, आ धाल ला दुई मात्रा, अय् मिले यायेमाः का। अय् मिले यानाः यंके सल ला व श्लोक बांलाइ, हिसि दइ, ब्वने अःपुइ का। उकिं पालि ब्वनीपिन्सं व्याकरण नं बांलाक सय्‌केमाः, अलंकार ग्रन्थ नं सय्‌केमाः, छन्द धइगु ग्रन्थ नं सय्‌केमाः। अले तिनि पालि पूवनी मला। अझ पालि शब्दत स्त्रीलिङ्ग, पुरुषलिङ्ग, नपुंसकलिङ्ग धकाः शब्द हे दु का। आः उखुन्हु यंकिंचि रूपं अतीतानागतप्रतिपन्ना धकाः गुलि नं रूपया बयान याःगु खः, फुक्क नपुंसकलिङ्ग। मला, आः वेदना, वेदना स्त्रीलिङ्ग। उके या काचि वेदना धकाः वइ। यंकिंचि मखु धकाः व बांलाक होशय् वने। थुके फुक्के या काचि का। मला, या काचि वेदना अतीतानागता पच्चुप्पन्ना अजातं वा बहिधा वा उके ब्यया। अन तत्थ कतमा वेदना अतीता या वेदना। या जक वल का ला। उके थुके उखुन्हु यं वइ, आःयागुलिं या वइ का। मला, खण्डो धइगु पुरुषलिङ्ग का। उके खण्डं जुइ मखु का, खण्डो जुइ का। मला, उके आः थ्व ब्वनेबलय् होशय् वये का। तत्थ कतमो वेदनाखण्डो निसें दक्के या काचि वेदना धकाः वइ का। या काचि वेदना अतीतानागता 1 नम्बर व्याख्या। 2 नम्बर व्याख्या तत्थ कतमा वेदना अतीता। या काचि या वेदना अतीता निरोधा। शब्द उखुन्हु ज्वरय् का। हँ, तर छु धाःबलय् लिङ्ग जक पात का। उखुन्हु यंकिंचि धकाः ब्वन्यो, आः या काचि धकाः ब्वन्यो। मला उकिं थाकु मजू धायेत्यनागु का। भचा बुद्धि बियाः ब्वनेमाः का। मला मन थातय् लाकाः बुद्धि बियाः ब्वने धाःगु। उखुन्हु गथे अथे हे का। उलि जक पाइ का, या व यं जक पाइ का। मला वेदना, अले वेदना धुनाः छु? हानं लिपा संज्ञा वइ मला। अले आः मदनं ब्वंका बी तिनि। ब्वना हानं वेदनाया छगू अलग जाँच काइ का। उलि नं, उके नं पुरा नम्बर हे 20 नम्बर का। आः 20 पाँचा 100 ला खः नि। व मला न्यागू खण्डया रूप, वेदना, संज्ञा, संस्कार, विज्ञान। न्यागू खण्डयात न्याकः यानाः जाँच कयाः 20-20 नम्बर वल ला 100 नम्बर वल। जिं उखुन्हु पठान जाँच कइबलय् मला छकलं 100 नम्बर कयागु का, 10पु का कयागु नि। मला 10पु धाये फत ला 100 नम्बर वइ का। उखुन्हु कण्ठ सये ला 100 नम्बर वःपिं यक्व दु नि। मला उखुन्हु ला ज्याकःचां मफयाः वीरवती गुरुमांयात काय्‌काः मला 10पु मछि कयागु नि। आः ला मदनं छपु जक जाँच बियाः सिधय्‌कूगु का। छपु जाँच बी धुनाः सिधल का म्हिगः। मला एक छिनं सिधःगु बुद्धि का। आः वेदनाया वइ का लिपा। मला रूपया सिधल। उकिं झी पालि ब्वनेबलय् व्याकरण भचा भचा सय्‌केमाः, अलंकार नं सय्‌केमाः, अले कविता किविता बांलाक चिने सइ, मला श्लोक चिने सइ का। हला? अले छन्द धइगु नं ब्वनेमाः का। छन्द ब्वनेबलय् छु जुइ, छु आखलय् गुलि मात्रा धइगु फुक्क ब्वनेगु दु का उके। अले व मात्रा मिलय् यानाः ब्वनेबलय् झी ब्वनेबलय् सरर वइ का। मात्रा मिलय् मजुल ला पालि ब्वनेबलय् सरर वइ मखु का। उकिं पालि चिने सय्‌केत व्याकरण, अलंकार, छन्द, व ग्रन्थत नं सय्‌केमाः। सल ला, पालि भचा थुल ला, त्रिपिटक न्ह्याथे तप धाःसां फुक्कं कण्ठ याये ज्यू। अय् धइगु माने, आः झी खँ ल्हानाच्वन, गन छम्ह मनू वल धाय्‌का मला। मिजंम्ह छम्ह दुहां वये सायद, ज्यू भाजु दुहां धाःसा धाये मज्यू ला? कण्ठ वय्‌के माः ला? कण्ठ वय्‌के म्वाःनि। मला मिजंम्ह वः धकाः खंक्यू, मिजंम्हय्‌सित भाजु धायेमाः धकाः थुइक्यू, दुहां वा धायेगु। कण्ठस्थ यायेमाः। पालि नं अथे जुयावनी। झी भाषा झी कण्ठस्थ यानाच्वने म्वाः। मला, व्यवहारं छ्यलेगु जक थ्व छ्यलेगु धकाः सिल धाःगु, व झीसं न्ह्याबलें छ्यले ज्यू का। उकिं पालि नं व्याकरण वचनं सय्‌की, पालि सय्‌केगु जूसा का। मला, अलंकार वचनं थुइकी, छन्दया खँ नं थुइकी, छन्दं मात्रा मिले याये सय्‌केगु, अलंकारं शब्दत बांबांलाः तये सय्‌केगु, व्याकरणं पालि हे मिले यायेगु। अले थःपिन्सं मिले याये सल ला कण्ठस्थ यानाच्वने म्वाःल। अथें कण्ठस्थ वइ। मला, उकिं मथूतले थाकु, थुलि ला अःपु धायेत्यनागु का। न? उकिं आः ब्वनेगु छु? या काचि वेदना धकाः। वेदना यःगु जक न्यनी का। आः मदनं वेदना यःगु हानं क्लास काइतिनि का। आः उखुन्हु स्वन्हु काये धाःगु, आः गःन्हु काइ मखु काइ का। निन्हु काये धाःगु ला काइ मला। अले अय्‌यानाः काकां रूप, वेदना, संज्ञा, संस्कार, विज्ञान। न्यागूया न्याकः जाँच काये धुनाः 20 नम्बर ला उकी दत का मला, पुरा वल ला। अले अर्थ छकः ध्वाथुइक कनीतिनि का छिकपिन्त। अर्थ ध्वाथुइक कने धुनाः च्वया बी माली का। आः अर्थ ला म्हुतुं बी मजिल नि। मला, आः छु छु न्यने मस्यू, थाकुगु ला न्यने मखु जुइ, थाकुगु मास्क मरु, हला। न्यागूया संक्षिप्त अर्थ। छु व रूप वेदना संज्ञा संस्कार धकाः छेँ स्यू नि छिकपिन्सं, मस्यू ला? रूप धइगु छु? रूप धइगु थ्व चाहिँ रूप, मला। वेदना धइगु अनुभव। ग्वःता प्रकारया अनुभव दु। सुख वेदना, दुःख वेदना, उपेक्षा वेदना, अझ सोमनस वेदना, दोमनस वेदना धाल न्यागू दइ का। व थुइकेगु ला खः नि। हँ? वेदना धाःगु न्यागू वेदना। अले रूप वेदना संज्ञा धइगु छु? लुमंका तयेगु शक्ति का। लुमंकेगु। संज्ञा धइगु हे लुमंका तयेगु धाइ। मला, व नं अथे हे उलि हे दु का। वेदना संज्ञा संस्कार। संस्कार धइगु छु? उत्पत्ति विनाश। उत्पत्ति विनाशया धारा नं उलि हे वइ का फुक्कं व्याख्या याना क्यनेबलय्। अले विज्ञान धइगु छु? चित्त का। चित्त नं अथे हे व्याख्या याना क्यनी। आः यक्व प्रकारं क्यनी का। अभिधर्म धइगु यक्व दु अर्थ हे। अभिधर्म भगवान बुद्धं गन कना बिज्याःगु? तावतिंस देवलोकय्। तावतिंस देवलोकय् झी 100 दँया तिनि छन्हु का अन। हला, आः 100 दँया छन्हु जूबलय् वर्षावास 3 ला कना बिज्याःबलय् गुलि जुल ले झी? यक्व दिं जुल नि, मला। झी जक दिं यक्व का। इमिया लागि 3 ला। आः 3 ला तक 120 कना बिज्याःगु उपदेश कम जुइ ला? मला, व चित्त चेतसिक रूप निर्वाणया व्याख्या रूपं कना बिज्याःगु का। मनुष्य लोकय् अय् कंसा ला मनूत वें उइँ जुइ का। थुइके फइ मखु। मला, अय्‌जूगुलिं भगवान बुद्धं नं थाय् स्वयाः कना बिज्याःगु। देवलोकय् मला झी स्वयाः आयु नं ताःखः, झी स्वयाः न्हि नं ताःखः, जूबलय् अन विस्तृत रूपं कना बिज्यात मला। तर मनुष्य लोकय् अथे मकं नि भगवानं। सारिपुत्र भन्तेयात संक्षिप्तं जक कना बिज्याःगु का। थ्व हे अभिधर्म। संक्षिप्तं कना बिज्याःगुयात भगवान बुद्धं सारिपुत्र भन्तेयात संक्षिप्तं लिमलाः थुमलाः मला 3 ला तक अन देवलोकय् बाखं कनाः लिमलाःम्हय्‌सिया अन निमित्त रूप दय्‌काः बाखं कंकाः पलख थन आः वसपोल ला मनू नि, न्हि छछाःला नयेमाः मला। थन झीथाय् द्वीपय् भिक्षा वल ला, भगवानयात बाखं कं धाल, फलानाथाय् भिक्षा बिज्याःगु खं नि जिमिसं धाइ धकाः थन भिक्षा मबिज्याःगु व स्व। उत्तर कुरु द्वीपय् भिक्षा बिज्याःगु। अन भिक्षा बिज्यानाः अन निम्हय्‌सित गाछि, सारिपुत्र भन्ते व भगवानयात गाछि भिक्षा कयाः अनाथपण्डकय् वना। संक्षिप्तं सारिपुत्र भन्तेयात कना थकूगु हला। उलिमछि श्रावक संघपिं दय्‌कं सारिपुत्र भन्तेयात जक दय्‌याः छाय् कना बिज्याःगु? न सारिपुत्र भन्तेके न्हापा चिकं लापा जूबलय् हला, अभिधर्म न्यनातःपिं, इपिं चिकं लापा जूबलय् एकचित्त यानाः न्यनाः सिनाः देवलोकय् वनाः छगू गामय् हानं मनू जुयाः जन्म कयाः सारिपुत्र भन्तेया चेला जुयाच्वन का फुक्क। अले सारिपुत्र भन्तेयात कन धाःसा चेलातय्‌त कनी। मला, उकिं भगवान बुद्धं सारिपुत्रयात ल्ययाः कना बिज्याःगु। वइथाय् व चिकं लापा जूबलय् संस्कार पिना वःपिं, मला, भिक्षु जुयाः च्वंगु दु का। अले इमित कन धाःसा इपिं ला संस्कार दुपिं जुल। उकिं छिकपिनि अभिधर्म मथूसां निराश जुइ म्वाः धइगु का। चिकं लापा स्वयाः ला अप्वः थू नि, मथू ला? चिकं लापां छु थुइ? मला, इमिसं उलि जक थू, थ्व म्हसीफुसं पाठ याःगु धर्मया जुइ धकाः एकचित्त यानाः न्यंगु का। माःगु ला एकचित्त का। मला, आः छिकपिन्सं नं अभिधर्म मथूसां एकचित्तयात हे पावर वः धाये त्यनागु का। चिकं लापायात वःसा छिकपिन्त मवइ ला? चिकं लापा स्वयाः ला छिकपिं 100 दुगं ति च्वय् थ्यने धुंकल का। खला? उकिं एकचित्त माःगु दकलय्। उकिं भगवान बुद्धं सारिपुत्र भन्तेयात लिमलाः तुमलाः बिज्यानाः मला कना बिज्याःगु अर्थय् वइथाय् चिकं लापा जूबलय् न्यनातःपिं संस्कार दुपिं मनू जुयाः भिक्षु जुयाच्वंपिं दु का, वइ चेलात। चेलातय्‌त गुरु सल्लाह ला स्यनी वये जुल। मला, आः गुरुं अभिधर्म ब्वना वःसा अभिधर्म स्यनी। सूत्र जक ब्वना वल ला सूत्र जक स्यनी। मला, विनय जक ब्वना वःसा विनय जक स्यनी। गुरुं छु ब्वना वल व स्यनी। उकिं भगवान बुद्धं अभिधर्मया ज्ञान प्रचार यायेत सारिपुत्र भन्तेयात कना बिज्याःगु का। थाय् वसपोलथाय् चिकं लापा जूबलय् एकचित्त यानाः न्यनावःगु संस्कार दुपिं भिक्षु जुयाच्वंगु दु। वइ चेलात दुबलय् वसपोलं कन धाःसा इमिसं थुइ धकाः कना बिज्याःगु। परन्तु उकिं अभिधर्मया प्रचार जूगु हे भगवान बुद्धं संक्षिप्तं सारिपुत्र भन्तेयात कना बिज्यात। मला, सारिपुत्र भन्तें नं व स्वयाः भतिचा विस्तार यानाः चिकं लापा जुइन्हःपिं भिक्षुपिन्त कना बिज्यात। अले इमिगु परम्परा अभिधर्म ग्रन्थ चले जुयाः वन का। मला, जिं थ्व धयाच्वनागु अर्थ छिकपिं निराश जुइ मते धइगु का। मला, एकचित्त जक वय्‌कि। एकचित्त मयय्‌कं संस्कार बने जुइ हे मखु। आखः ब्वंसां एकचित्त माः, ज्या याःसां एकचित्त माः। मला, ज्याय् एकचित्त मदुपिनि जा थूसां तरकालिया चि निकः ल्हाःसां तइ। मतइ ला? आः तरकालि दय्‌केगुलिइ मन मरु। आः गन मोबाइल स्वस्वं तरकालि दय्‌कल, न्हाचः तयागु ल्ह्वये म्वाः, हानं चि तल। मजू ला? ओके। ओके, करैलय् प्यनय् ला खेँ तःसा। मला, ओके, चित्त दकलय् एकचित्त माः का। ओके, एकचित्त यानाः जक छिकपिन्सं ब्वनेगु कुतः या। थ्व संस्कारं अवश्यमेव नं याकनं अभिधर्म थुइके फइ धइगु का। हला, आः क्वेसन छगू छगू न्यनेगु जक बाकी दनि का। आः क्वेसन आःयागु प्रकार न्यनेगु, लिपायागु प्रकार जक उत्तर कायेगु का। उत्तर कयाः प्राइज बीगु का। मला, फुक्कं गति गुलि दु? झी चित्त छगू हे जूगु दु, हला। व चित्तं गति दय्‌कीगु का। उकिं चित्तं गति दय्‌कीगु जुयाः मति भिंसा का गति भिनी धाःगु का। गति दय्‌कीम्ह चित्त का। चित्त भिंसा गति भिनी, चित्त मभिं धाःसा गति भिनी मखु। आः दय्‌कूम्ह हे मभिं धाःसा वं दय्‌कूगु भिनी ला? भिनी मखु नि, मला। उकिं मति भिंसा गति भिनी धयागु बुद्ध धर्मया मूल पोइन्ट का। हला? अले चित्त धयागु छगू हे जूगु दु। तर व चित्त यचुसं लः थें का। अले व लखय् रंग तल ला छु जुइ? रंगी चंगी दय्‌के ज्यू का, मज्यू ला? वांगु तल ला वांगु लः जुल, ह्याउँगु तल ला ह्याउँगु लः जुल, वचु रंग तःसा वचु लः जुल। अथे हे धइथें तुं चित्त धइम्ह पबासरमिदं भिक्खवे आगन्तुकेहि उपकिल्लितं। चित्त धइम्ह झी फुक्कसियां पवित्र यचुसं लः थें। अले उकी छु वइगु? चेतसिक वइगु का। अले चेतसिकं रंगी चंगी यानाबी। अले उकी हे कर्म बने जुइ। हला, बने जुइबलय् पीतिभक्खा भविष्यामि देवा अप्सरा यथा। प्रीतिं आनन्द जुयाच्वनी का। गु थःत प्राप्त जू, ध्यान प्रीतिं मन आनन्द जुयाच्वनी का। व प्रीति नं आहार बने जू का। थन नं प्रीति आहार बने जू, ताउतय्‌के मजू का। झी यःम्ह लिक्क दत ला जामरासां प्वाः जाःनि, मजाल पलख। प्रीति हो नं। मला, आः यःम्ह गुलि तक मवयाच्वनी, मला, बल्ल थ्यंकः वल ला, व नाप गफ याये दु ला, जामराय् ल्वःमनाच्वनी। मजू ला? मला, व नं प्रीति हे खः। ब्रह्मलोकय् च्वंपिं थःत प्राप्त जू ध्यान शक्तिं हे मन आनन्द जुयाच्वनी, व हे आहार बने जुइ का। आहार ग्वःगु प्रकारया दु, उखुन्हु जाँच काये धुन खला। काये नं धुन, ल्वःमंके नं धुन। मखु ला, उखुन्हु पठान जाँच, अछि बैलायो धम्मसंगनी जाँच कइबलय् न्यनागु दु नि। खः ला, छगू गन नुना छ्वयो। प्यंगू प्रकारया आहार दु, छु छु? कबलिकाहार आहार दु, प्यय् प्यय् नये माःगु पति का। अले अन छु आहार? कष्ट आहार। कष्ट नं आहार जुइ। फस्स ला, फस्स आहार। फस्स आहार धयो, यःपिं नाप नापं च्वने दयो, नापं च्वंतले नं आहार थें बने जुयाच्वनी। क्षणिकया लागि। अले मनोसञ्चेतन आहार धयो, मन याउँसे व नं आहार बने जुइ। विज्ञान आहार धयो, चित्त एकाग्रता जुयाच्वना व नं आहार बने जुइ। आहार प्यंगू प्रकारया दु का। मला, शरीरत आहार माः, तर आहार ज्वरा मजू। झी प्यय् प्यय् नये माःपिं, मला, च्वय् थावंलिसे सूक्ष्म जुयावनी, मन जक आनन्द जुइसा दे, व हे आहार बने जुइ। मला, उकिं ब्रह्मलोकय् च्वंपिनि आहार नं नये म्वाः, मिसा मिजं धयो नं मरु। थःगु ध्यानया बलं हे इपिं आनन्द जुयाच्वनी का अन च्वंतले। मला, तर व नं अनित्य का। ध्यानया पावर दतले जक अन च्वने फइ का। ब्रह्मलोकय् दान व शीलं वने फइ मखु का। ध्यान हे माः का। मला, ध्यान छु छु थःगु ध्यान, अनेक ध्यान दु का। मला, आः व ध्यान याइपिन्सं जक सय्‌के मानिगु का, व धाये च्वनां साध्य मरु का। उकिं आः लिपाया क्वेसन वयेगु। खड्गति धा, न्हय्‌गू गति धा, 31गू गति धा, यक्वकथं धाइ, तर तप्यने ला गात का, धाःसा ला गात का। मला, उलि गति गनं वःपिन्के छु छु पहः दइ? दकलय् माःगु व का। झीके छु छु बः दु? चाःला। चाय्‌के मानिगु का। चाय्‌काः मदय्‌का छ्वयेमाः। मभिंगु पहः दःसा मदय्‌का छ्वयेमाः, मला। भिंगु पहः मदुसा दय्‌का हयेमाः। अले तिनि झीपिं थाहां वनी। मभिंगु पहः हे लहिनातल ला थाहां वनी मखु का। गुलिसिनं धाइ मला, जि बुसे व सिसे तनी का, छिमिसं ध्यान जी ला। अय् धकाः जवाफ बीपिं नं दु खला। दु, जिमिसं ला जवाफ न्यन। मला, बुसे व सिसे तंकेगु जूसा बाखं न्यनेगु छु यायेत? मला, बाखं न्यनेगु धइगु हे खराब बानी तंकेत, भिंभिंगु बानी वय्‌केत का। मला, मति भिन ला बानी नं भिनी का। मति मभिन ला बानी नं मभिनी का। मला, जिं धया ला आः हुंकन दुहां वल। थन बांलाः छगू खन। हाइ, गय् बांलाः। हाइ बांलाः पापी मखु। हाइ बांलाः। हन्त बुद्ध सिरला व छगू ति जक सुचुका यंके माली का, व का बांमलाः। हाइ बांलाः गन न्याः थें गुरुमांपिनि सुनां छाय् हः थें। मला, जिमिथाय् मन्दिरय् नं तःदसा ज्यू का धाःसा छु जुल? श्रद्धा चित्त जुल खला। उकिं चित्तयात छ्वः छ्वःपाखे वं धायेत्यनागु का। मला, हुंकन च्वनाः बांलाःगु खनसा दे पापी जुइगु खः? मखु नि। हुंकन च्वनाः बांलाःगु खनाः धर्मात्मा नं जुइ ज्यू, पापी नं जुइ ज्यू। आः थन दुहां वयेसाथ छम्हय्‌सिया बांलाःगु लाकां छता च्वइतल का। हाइ, गय् बांलाः लाकां छता च्वइतल। भाकि मनि मखु, अपाय् ज्यू लाकां याये फुम्ह धकाः अय् जक मतिइ तःसा ज्यू खला। आः वइ थःगु भाथः लाकां त्वःताः न्हूगु लाकां ति जक न्ह्यःने वंम्ह मजिल का। अय् याःपिं नं यक्व दु थन बुद्धिचाय्। आः बुद्धिचाय् वःपिं ला लाकां ख्वः वःपिं ला का। मला, सीके मफु, लाकां ख्वइ वःम्ह लाकां ख्वः वइ धकाः चिं तया मतः। मला, छ्वया वःपिं, छ्वया वःपिं। तर थःथः कर्म बना या वःपिं। मला, उकिं झीसं मनू छकः जुयाबलय् मति भिंकेगु, मति भिन ला गति भिनी का, गात का। थ्व भिडियो छिकपिन्त गथे ताल? यःगु खःसा लाइक यानादिसँ, अले सब्स्क्राइब यानादिसँ। सब्स्क्राइब यानादी धुंकाः लिक्कसं च्वंगु गं तियादिसँ। थुकथं सब्स्क्राइब व लिक्कसं च्वंगु गं तीगु ज्या छिकपिन्सं मोबाइलपाखें नं यानादी फइ। मोबाइलय् नं सब्स्क्राइब यानादिसँ, लिक्कसं च्वंगु गं तियादिसँ। थुकथं सब्स्क्राइब व गं तीगु ज्या यानादिल धकाः धाःसा धर्मकीर्तिया युट्युब च्यानलपाखें गुलि नं भिडियो अपलोड जुइ, व फुक्कया नोटिफिकेसन छिकपिन्त वयां तुं च्वनी। भवतु सब्ब मङ्गलम्। साधु, साधु, साधु।